नाज़िन हिन वक़्तु तव्हांखे पर्थ टेस्ट जे हवाले सां आगाह कंदासीं। मूंखे ॿुधाईंदासीं त ऑस्ट्रेलिया जे पहिरीं इनिंग्स जे जवाब में पाकिस्तान जी समूरी टीम 271 रन्सुनि ते ऑल आउट थी वई आहे। इन हवाले सां मूंखे स्टूडियो में जॉइन कयो आहे स्पोर्ट्स एंकर पर्सन मुजाहिद सोलंकी। मुजाहिद, तव्हांखे भलीकार चऊं था। थैंक यू सो मच। मुजाहिद, गुज़िरियल ॾींहुं त पाकिस्तान जी जेका परफॉर्मेंस हुई उहा बहितर लॻी रही हुई, पर अॼु आख़िर छा थियो आहे जो समूरी टीम 271 रन्सुनि ते ऑल आउट थी वई आहे? जी, सभ खां पहिरियों त क्रिकेट आहे, उन में कुझु बि कहिड़े वक़्तु बि थी सघे थो। ऐं गुज़िरियल ॾींहं जी बि ॻाल्हि कई तव्हां त गुज़िरियल ॾींहुं बि परफॉर्मेंस एतिरी सुठी न हुई। 132 रन्स ते पाकिस्तान जा बरांदीगर आउट थी विया, छाकाणि जो पहिरीं इनिंग जेकी आहे उहा 487 रन्स ऑस्ट्रेलिया जेके स्कोर कया, त उहो तमामु वॾो स्कोर आहे। ऐं पहिरीं इनिंग में उन टीम स्कोर कयो आहे। ऐं उनखां पोइ तव्हांखे बि ख़बर आहे, नाज़रीन खे ख़बर आहे त ही होम सीरीज़ आहे ऑस्ट्रेलिया जी, ऐं ऑस्ट्रेलिया पंहिंजे होम ग्राउंड ते बि खेॾी पई। ऐं वॾो एज जेको उन्हनि खे हासिलु आहे। सभ खां पहिरियों त ऑस्ट्रेलिया जी टीम इन टेस्ट चैंपियनशिप जेकी हले थी, इन जी टेस्ट मैचिस आहिनि, इन जी उहा दिफ़ाई चैंपियन बि आहे। ऐं उन सां गॾोगॾु रिसेंटली तव्हां ॾिठो त उन जेको वर्ल्ड कप आहे इंडिया में मुनक़ थियो, उन जो टाइटल बि पंहिंजे नाले कयो। त जेकी ऑस्ट्रेलिया जी मजमूई टीम आहे, कारकर्दगी आहे, उहा अगेंस्ट पाकिस्तान बि शानदार रही आहे। हिन टेस्ट मैच में तव्हां सां ॻाल्हि कयो त टॉस खटी पहिरीं बैटिंग करण जो जेको फ़ैसिलो कयो, उहो 487 रन्स ताईं स्कोर करण में कामयाब थी वई। ऐं ईअं पहिरीं इनिंग में लॻभॻि 500 रन्स स्कोर करणु कंहिं बि टीम जे लाइ एतिरो घटि न हूंदो आहे। ऐं वरी ॻाल्हि कयूं असां पर्थ जी ऐं पर्थ जी विकेट जी, त पर्थ जी विकेट फास्ट बॉलर्स खे सपोर्ट कंदी रही आहे, बल्कि ऑस्ट्रेलिया जी टोटल विकेट जेके आहिनि उहे ऑस्ट्रेलिया खे सपोर्ट कंदियूं रहियूं आहिनि। ऐं हिन टेस्ट मैच में जेकी सुठी ॻाल्हि जेकी तव्हां पाकिस्तान जे हवाले सां चयो त गुज़िरियल ॾींहुं पाकिस्तान सुठी कारकर्दगी जो मुज़ाहिरो कयो, त मूंखे नौजवान फास्ट बॉलर जेको आहे आमिर जमाल, उन जी शानदार कारकर्दगी, तमामु महारत जी बॉलिंग कई, उन 6 विकेटूं हासिल कयूं पंहिंजे पहिरीं टेस्ट मैच में। ऐं इहो मजमूई तौर ते चोॾहों पाकिस्तानी आहे जंहिं टेस्ट डेब्यू ते 5 विकेटूं हासिल कयूं। ऐं ॿियो पाकिस्तानी आहे जंहिं अगेंस्ट ऑस्ट्रेलिया में ऑस्ट्रेलिया जे ख़िलाफ़ 5 विकेटूं हासिल कयूं टेस्ट डेब्यू ते। इहा हिकु तमामु वॾी शानदार अचीवमेंट हुई आमिर जमाल जी। हुन सां गॾु खुरम शहज़ाद बि 2 विकेटूं हासिल कयूं। त ओवरऑल अगरि असां ऑस्ट्रेलिया जी पहिरीं इनिंग खे ॾिसूं था त ऑस्ट्रेलिया जी टीम जे तरफ़ां असांखे डेविड वार्नर जी शानदार इनिंग नज़र अचे थी, जंहिं 160+ जी रन्स स्कोर कयूं। 26 टेस्ट सेंचुरी आहे। ऐं इन सीरीज़ खां पहिरियों डेविड वार्नर इहो अनाउंस करे चुको आहे त इहा उनजे टेस्ट कैरियर जी आख़िरी सीरीज़ हूंदी, उनखां पोइ रिटायर थी वेंदो। त इहा यादगार इनिंग्स आहे डेविड वार्नर जी बि, ऐं यादगार बॉलिंग बि आहे आमिर जमाल जी। ऐं हुन सां गॾु खुरम शहज़ाद बि टेस्ट डेब्यू कयो, उन बि 2 विकेटूं हासिल कयूं। त पाकिस्तान जी बॉलिंग जीअं तव्हां ॾिठो त फास्ट बॉलर्स खे सपोर्ट करे थी, त पाकिस्तान जे फास्ट बॉलर्स आउट कया, पर सभ खां वधीक असां फोकस हुयासीं त शाहीन शाह आफ़रीदी तमामु वॾो कारनामो सर अंजाम ॾींदो, उहो सिर्फ़ु 1 विकेट हासिल करे सघियो। हालांकि नौजवान प्लेयर हुआ, पहिरीं टेस्ट मैच खेॾनि पिया, उन्हनि पंहिंजी जेकी सिलेक्शन आहे उहा जस्टिफाई कई। त ओवरऑल जी तव्हां ॻाल्हि कई त गुज़िरियल ॾींहुं पाकिस्तान जी परफॉर्मेंस सुठी हुई, त सिर्फ़ु बॉलिंग में सुठी हुई, पर अगरि असां बैटिंग जी ॻाल्हि कयूं त पाकिस्तान जी मजमूई टीम जेकी आहे 271 रन्स ते अॼु आउट थी वई आहे, चांहि जे वक़्फ़े खां अॻु में थोरो। ऐं हाणे ऑस्ट्रेलिया जी जेकी ॿी इनिंग आहे, हालांकि पाकिस्तान खे उन्हनि फॉलो ऑन कयो, पर जेको पैट केमिन्स आहे उन पाकिस्तान खे ॿीहर बैटिंग करण जे लाइ न चयो, पर पाण बैटिंग करण जो उन फ़ैसिलो कयो। इट मीन्स कि हिन वक़्तु सेशन 3 जेको आहे टेस्ट मैच जे 3 ॾींहं जो उहो जारी आहे। ऐं घटि में घटि 30 ओवर इन 2 कलाकनि में थियणु ज़रूरी हूंदा आहिनि। त हाणे ॾिसणो आहे त अगरि 30 ओवरनि में ऑस्ट्रेलियाई बैटर्स जेके उस्मान ख्वाजा आहिनि, डेविड वार्नर ओपनर आहिनि, इहो वॾो स्कोर करण में कामयाब थियनि था, त पोइ लीड पाकिस्तान जे मथां तमामु घणी थी वेंदी। ऐं पाकिस्तानी बॉलर्स जी हाणे कोशिशि इहा हूंदी त घटि में घटि लीड हुजे, त जीअं उन टारगेट खे चेस करे सघे। त दिलचस्प मरहले में दाख़िल थी वई आहे हीअ पहिरीं टेस्ट मैच, 3 टेस्ट मैचिस ते बदल सीरीज़ आहे। त ओवरऑल मां मजमूई तौर ते पाकिस्तान जी हिन कारकर्दगी मां ख़ुशि न आहियां, छाकाणि जो पाकिस्तान जेकी एक्सपेक्टेशन्स हुयूं त पाकिस्तान सुठो परफॉर्म कंदो, पर हिकिड़े अहिड़े मुल्क जे ख़िलाफ़ जंहिंजी सरज़मीन ते तव्हां 1956 खां वठी हिन वक़्त ताईं का बि टेस्ट सीरीज़ न खटी आहे। मजमूई तौर ते 26 टेस्ट मैचिस जी सीरीज़ थियूं आहिनि, जिन मां 5 ड्रा थियूं आहिनि, 7 पाकिस्तान खटियूं आहिनि, ऐं 14 जेके आहिनि से उहे ऑस्ट्रेलिया जी टीम खे सीरीज़ उन्हनि पंहिंजे नाले कयूं। पाकिस्तान जो ट्रैक रिकॉर्ड अगेंस्ट ऑस्ट्रेलिया एतिरो सुठो न आहे, पर हाणे ॾिसूं त हिन टेस्ट मैच में कीअं सुठी कारकर्दगी। अच्छा मुजाहिद, पहिरीं इनिंग्स में 271 रन्सुनि ते पाकिस्तानी टीम जा ऑल आउट थियण ते छा था सम्झो त ऑस्ट्रेलियन जेके बॉलर आहिनि उन्हनि जी आउट क्लास बॉलिंग आहे, या पाकिस्तानी जेके बैट्समैन आहिनि उन्हनि जूं ग़लतियूं आहिनि जो समूरी टीम 271 रन्सुनि ते ऑल आउट थी वई आहे? ॾिसो, पहिरीं असां ॻाल्हि कईसीं त पाकिस्तानी फास्ट बॉलर्स उन्हनि जी विकेटूं वरितियूं। जंहिं ज़हरी ॻाल्हि आहे, हिकिड़ा उहे बॉलर्स जेके पहिरीं टेस्ट मैच खेॾनि पिया उन्हनि 8 विकेटूं हासिल कयूं।
त उन्हनि त जोश हेज़लवुड आहे, मिचेल स्टार्क आहे, पैट कमिंस आहे, उहे त दुनिया जा बहितरीन फास्ट बॉलर आहिनि ऐं होम पिच आहे, फास्ट बॉलर्स खे सपोर्ट करे थी। पर तव्हां ॾिठो जीअं हाणे पैट कमिंस ऐं उन सां गॾु जेको मिचेल स्टार्क आहे, जंहिं अंदाज़ सां उन्हनि बॉलिंग कई, उन में आउट करण जो तव्हां तरीक़ो ॾिसो, सरफराज़ जो उनखे इन स्विंगर हयो, उन मिचेल स्टार्क को बीट थियो, बैट ऐं पैड में गैप हुयो, सिधो इन स्विंगर ते बॉल थियो। उन सां गॾु जंहिं नमूने सां सऊद शकील खे बाउंसर लॻो ऐं बाउंसर सम्झी न सघियो, मुंहुं बचाईंदे बचाईंदे उन जी जेकी आहे सो स्लिप में कैच थी। त पाकिस्तानी बॉलर्स जो जेको बैटिंग जो जेको रहियो आहे असां वटि ट्रैक रिकॉर्ड, उहे स्लो विकेट ते तमामु सुठो खेॾंदा रहिया आहिनि ऐं उन सां गॾु फास्ट बॉलर्स जे अगेंस्ट उन्हनि जी कारकर्दगी एतिरी सुठी न रही आहे। त हिते क्रेडिट मां फास्ट बॉलर्स खे ॾींदुमि त फास्ट बॉलर्स अकॉर्डिंग टू लाइन लेंथ बॉल कई आहे, उन जे करे ई पाकिस्तानी बैटर्स जेके आहिनि से उहे आउट थी विया आहिनि। मुंहिंजा इहो बि ॿुधाइजो त ऑस्ट्रेलियन कप्तान पैट कमिंस गुज़िरियल ॾींहुं इहा ॻाल्हि करे वियो त बाबर आज़म असां लाइ ख़तरनाक थी सघे थो, पर बाबर आज़म बि अॼोके मैच में सिर्फ़ु 21 रन्स ठाहे आउट थी आहे। उनजी कारकर्दगी में कीअं था ॾिसो पैट कमिंस जी इहा स्टेटमेंट त बाबर आज़म उहो सख़्तु हिकिड़ो टारगेट थी सघे थो, पर तव्हां थोरो पोइ ते वञो, जॾहिं कैनबरा में असां 4 रोज़ा मैच खेॾिया हुआसीं ऐं 4 रोज़ा मैच खां पोइ 4 रोज़ा जेकी प्रैक्टिस मैच में जेको उन्हनि खे विकेट मुहैया कई वई, त असांजो जेको टीम डायरेक्टर आहे मोहम्मद हफ़ीज़, उन हिकिड़ी स्टेटमेंट ॾिनी हुई, अगरि तव्हांखे यादि हुजे, उन चयो त जेके कंडीशन्स जेके सहूलियतूं उन्हनि खे ॾिनियूं वयूं आहिनि, उन मां उहे मायूस थिया आहिनि। मायूस इन द सेंस में त बकौल मोहम्मद हफ़ीज़ जी जेकी पिच उन्हनि खे प्रोवाइड कई वई आहे, उहा स्पिनर्स बॉलर्स खे सपोर्ट करे थी, बैटिंग जे लाइ तेज़ विकेट नाहे। हाणे इहो हिकिड़ो सवालिया निशान आहे त जंहिं मुल्क में तव्हां खेॾणु वञो था त प्रैक्टिस मैच लाइ त तव्हां उनखे चई सघो था, असांजी प्रैक्टिस मैच जेकी आहे उहा तव्हां पर्थ में रखो त असां उते खेॾूं ऐं यूज़ टू थियूं, पर तव्हां प्रैक्टिस मैच ई हिकिड़े अहिड़े ग्राउंड ते खेॾो, उहा उन्हनि जी मर्ज़ी आहे तव्हां कहिड़ी पिच ॾियनि था, कहिड़ो ग्राउंड ॾियनि था, तव्हां उन ते रेज़िस्ट कयो आहे। पर प्रैक्टिस मैच खेॾण खां पोइ या प्रैक्टिस सेशन खां पोइ तव्हां विकेट जे बारे में चओ त उहा स्पिनर्स खे सपोर्ट ई करे, इट मीन्स की उन ऑलरेडी इहा शइ चई छॾी त फास्ट बॉलर्स जे अगेंस्ट असांजी कारकर्दगी एतिरी सुठी न हूंदी। त मां जेको ॻाल्हि कई पैट कमिंस बाबर आज़म जे वारे सां, बाबर आज़म दुनिया जो बहितरीन बैटर आहे ऐं न सिर्फ़ु पैट कमिंस पर दुनिया जा वॾा वॾा जेके एक्स प्लेयर्स आहिनि या मौजूदा प्लेयर्स आहिनि, विराट कोहली खां वठी जेके बि सुठा प्लेयर आहिनि, उन्हनि बाबर आज़म जी हमेशह तारीफ़ कई आहे। त नो डाउट बाबर आज़म सुठो प्लेयर हो, पर हिकिड़ो ॾींहुं हूंदो आहे जंहिं ॾींहुं तव्हां सुठो परफॉर्म कंदा आहियो। त पैट कमिंस जी स्टेटमेंट सां त मां एग्री कयां थो त बाबर आज़म ते ई फोकस हुया, छो बाबर आज़म विकेट ते बीह आहे त घटि में घटि फॉलो ऑन जी जेकी नौबत आहे उहा त न अचे हा, पर सिर्फ़ु बाबर आज़म जो ई ॾोह न आहे, मजमूई तौर ते बैटिंग आर्डर जी ॻाल्हि कयूं त सिर्फ़ु असांखे इमाम उल हक 62 रन्स जंहिं बि 150 प्लस बॉल ते जेको आहे सो 50 रन्स कई आहे। त हाणे अच्छा मुजाहिद इहो बि ॿुधाइजो त जेकॾहिं सरफराज जी जाइ ते रिज़वान खे खेॾाइजे हा या फ़हीम अशरफ जी जाइ ते हसन अली खे खेॾाइजे हा त सूरत हाल कुझु चेंज न हुजे हा? बिल्कुलु सिलेक्शन त पंहिंजी जाइ ते, पर असां भाई नाज़रीन खे ॿुधायूं त डेविड वार्नर जेको आहे उहो बग़ैर कंहिं रन्स ठाहिण जे आउट थी वियो आहे ऐं इहा इन जी टेस्ट जेकी आहे उहा कैरियर जे हवाले सां आख़िरी टेस्ट मैच में पहिरीं इनिंग में 164 रन्स जी इनिंग खेॾी, त तमामु वॾी कामयाबी आहे त पाकिस्तान जे ख़िलाफ़ पहिरीं इनिंग में 164 रन्स जी इनिंग खेॾंदड़ बैटर डेविड वार्नर जेको आहे उहो जल्दी आउट थियो आहे ऐं तमामु वॾी अचीवमेंट आहे पाकिस्तान जे हवाले सां। ऐं इन्हनि खे आउट करण में जेको अहम किरदारु अदा कयो आहे उहो खुरम शहज़ाद आहे, हिकु भेरो ॿीहर नौजवान फास्ट बॉलर आहे, उन डेविड वार्नर खे आउट कयो आहे। त इहा तमामु सुठी शुरूआत आहे ऐं हाणे इन मां इहा शइ ज़ाहिर आहे त विकेट जेके आहे सो फास्ट बॉलर्स खे ई सपोर्ट करे थी। हाणे इहे फास्ट बॉलर्स अकॉर्डिंग टू फील्ड लाइन लेंथ ते बॉलिंग करे ॿियनि बैटर्स खे बि जल्द आउट करण में कामयाब थी आहे त पोइ पाकिस्तान खे वॾो टोटल न मिलंदो, टारगेट न मिलंदो, पर जे विकेट बीहजी वई ऐं टारगेट वॾो बीहजी वियो पाकिस्तान लाइ त पोइ तमामु घणी डिफिकल्टी थींदी, छाकाणि जो ऑस्ट्रेलिया जो जेको बॉलिंग अटैक आहे उहो इहा पूरी सलाहियत रखे थो त पाकिस्तानी बैटर्स खे उहो आउट करे सघे थो। त हिकिड़ी पहिरीं अचीवमेंट जेकी आहे पाकिस्तान खे मिली आहे बग़ैर के रन्स ते जेको आहे सो डेविड वार्नर जेको आहे उहो आउट थी वियो आहे। इमाम उल हक उनजी कैच वरिती खुरम शहज़ाद जे बॉल ते। त शुरूआत पाकिस्तान सुठी कई आहे। हाणे ॾिसणो आहे त जेको फ़ैसिलो कयो आहे पैट कमिंस पाकिस्तान खे फॉलो ऑन न कराए, माना बैटिंग न ॾेई करे पाण बैटिंग करण वारो, उहो केतिरो सही साबित थिए थो उहो असांखे ख़बर पइजी वेंदी 3 ॾींहं रांदि जी पुॼाणी ते त केतिरो स्कोर करण में कामयाबु थिए थी ऑस्ट्रेलियाई टीम पंहिंजी ॿी इनिंग में ऐं पाकिस्तानी बॉलर्स घणा बैटर्स जेके आहिनि से उहे आउट करण में कामयाबु थियनि था। अच्छा मुजाहिद वरी तव्हांखे सवाल कंदुसि त जेकॾहिं सरफराज जी जॻह ते रिज़वान खे खेॾाइजे हा या फ़हीम अशरफ जी जाइ ते हसन अली खे खेॾाइजे हा त सूरत हाल कुझु चेंज थी सघे? ॾिसो सिलेक्शन जे हवाले सां त मां तव्हां सां हिकिड़ी ॻाल्हि में एग्री कयां थो त सरफराज जी जाइ तां रिज़वान खे खेॾाइण जी ॻाल्हि कया, हालांकि रिज़वान
मोस्ट डिजर्विंग पर्सन लास्ट जेकी हिते सीरीज़ थी उन में 170+ रन्स स्कोर कयूं हिते मोहम्मद रिज़वान। ऐं ॿी ॻाल्हि इहा त उहो टेस्ट टीम जो वाइस कप्तान हो, जेके तव्हां वाइस कप्तानी तव्हां हटाए छॾियो आहे उन जी जाइ ते तव्हां शहनशाह आफ़रीदी खे टेस्ट जो वाइस कप्तान नॉमिनेट बि करे छॾियो आहे। यानी हिकिड़ो प्लेयर जेको तव्हां वनडे स्क्वाड जो कप्तान नाइब कप्तान हुयो, टेस्ट टीम जो नाइब कप्तान हुयो, उनखे तव्हां हिकु नाइब कप्तान ते हटाए छॾियो ऐं शहनशाह आफ़रीदी खे तव्हां नाइब कप्तान कयो। इट मीन्स कि हाणे फ्यूचर में जेको कप्तान टेस्ट टीम जो थी सघे थो त उहो शहनशाह आफ़रीदी थी सघे थो। रिज़वान जी सिलेक्शन जी जेतिरे क़दुरु ॻाल्हि आहे त मां सम्झां थो त आगा सलमान जी जाइ ते अगरि बैटिंग खे स्ट्रॉन्ग करणो हुयो त तव्हां हिनखे एज़ अ बैटर बि आज़माए सघो पिया, पर सरफराज़ इन जे करे खेॾियो त सरफराज़ रिसेंटली जेको लास्ट सीरीज़ इंग्लैंड खेॾी कराची में टेस्ट मैचिस थिया उनमें 2 सेंचुरियूं स्कोर कयूं त उनजी त टेस्ट टीम में जाइ ठहे पई। पर जेकर तव्हांखे बैटर्स स्ट्रॉन्ग करणा हुया त नो डाउट तव्हांखे पोइ रिज़वान खे इन प्लेस करणो पिया त पोइ तव्हां वटि ऑप्शन हुयो त आगा सलमान खे ॿाहिरि कजे या सऊद शकील खे, पर सऊद शकील फॉर्म में बि हुयो। अॼु आगा सलमान 28 रन्स कयूं त मुंहिंजे ख्याल में आगा सलमान जी जाइ ते अगरि असां हिनखे एडजस्ट कयूं आहे त उहो बहितर हुयो। पर तव्हां ॻाल्हि कई वरी फ़हीम अशरफ जी त हसन अली खे उनखे स्क्वाड में शामिल कयो आहे त ॻाल्हि इहा आहे त पाकिस्तान क्रिकेट बोर्ड जा सिलेक्शन कमेटी जा फ़ैसिला ई दिलचस्प ऐं अजीब आहिनि। हिकिड़ो लेग स्पिनर तव्हांजी टीम जो अनफिट थियो आहे, उनजो रिप्लेसमेंट तव्हां ऑफ स्पिनर मोकिलियो आहे ऐं उनखे तव्हां मोकिलियो जेको पहिरीं टेस्ट मैच खेॾे नथो, ऐं जेको लेग स्पिनर अनफिट थियो आहे उनखे तव्हां वतन वापसि बि न घुरायो। इट मीन्स उहो बि उते आहे, जेकर उहो फिट थी वियो त उहो ई ॿियनि टीम मैचिस में खेॾंदो। हसन अली जी अगरि ॻाल्हि कयो था त नो डाउट मां इन ॻाल्हि सां एग्री कयां थो त तव्हां इनखे अगरि एज़ अ बॉलर फ़हीम अशरफ खे कंसिडर कयो था पोइ त हसन अली बहितर हो, पर तव्हां फ़हीम अशरफ खे एज़ अ फास्ट बॉलर स्क्वाड में शामिल न कयो आहे, उनखे तव्हां स्क्वाड में शामिल कयो आहे एज़ अ ऑलराउंडर। त एज़ अ ऑलराउंडर त हसन अली खां फ़हीम अशरफ बहितर चॉइस हुई, पर हाणे उनखे बि पंहिंजी सिलेक्शन जस्टिफाई करणी आहे त कहिड़ी तरह सां बॉलिंग करे थो, कहिड़ी तरह सां बैटिंग करे थो। बैटिंग ऐं बॉलिंग में हिन वक़्त ताईं फ़हीम अशरफ मुकम्मल तौर ते नाकाम थियो आहे, पर हाणे टोटल रिस्पॉन्सिबिलिटी वक़्तु इहा ई आहे त पाकिस्तानी बॉलर्स हाणे ऑस्ट्रेलिया जेकी ॿी इनिंग आहे उन में उन्हनि खे केतिरे स्कोर जे अंदरि रिस्ट्रिक्ट कंदा, छाकाणि अॼु 3 ॾींहं आहे उनखां पोइ 2 ॾींहं बचंदा त ऑस्ट्रेलिया बि उन कश्मकश में हूंदी त जेतिरो वधीक स्कोर करे जेको टारगेट आहे उहो पाकिस्तान जी टीम खे ॾिजे जीअं उनजे अंदरि उन्हनि खे आउट करे सघनि। पर हिन पहिरीं इनिंग में त असां ॾिठो आहे त जीअं 487 रन्स कयूं ऑस्ट्रेलिया ऐं पाकिस्तान जेको पूरी टीम आहे उहा 271 ते आउट थी वई, त जे पाकिस्तान खे 400 450 टारगेट मिलियो त उहो डिफिकल्ट टारगेट हूंदो पाकिस्तान खे हिन मैच में कामयाबी हासिल करण लाइ। अच्छा, शाहीन शाह आफ़रीदी जी कारकर्दगी खे तव्हां कीअं था ॾिसो मुजाहिद? छो जो पहिरीं इनिंग्स में त हू सिर्फ़ु 1 विकेट वठण में कामयाब थियो आहे। मां पहिरियों ई ॻाल्हि कई त शाहीन शाह आफ़रीदी ते असां फोकस हुयासीं। हाणे तव्हांखे यादि हुजे त हसन अली बि स्क्वाड में वेठो आहे, वसीम जूनियर बि जेको आहे तव्हांजो फास्ट बॉलर उहो बि स्क्वाड में वेठो आहे, ऐं उन जी जाइ ते शाहीन शाह आफ़रीदीअ ते असां फोकस हुया त मोस्ट सीनियर प्लेयर आहे, T20 हुजे, वनडे हुजे, टेस्ट हुजे, ऐं विकेटूं बि असां जॾहिं ॻाल्हि कयूं था त फास्ट बॉलर खे सपोर्ट कनि थियूं, स्विंग कंदड़ बॉलर खे सपोर्ट कनि थियूं त पोइ इन जी परफॉर्मेंस वधीक बहितर हुजे घुरिजे हा। पर उन मायूस कयो आहे, मायूस इन सेंस में कयो आहे त हिकिड़ी ॻाल्हि टेक्निकल ॻाल्हि वक़्तु मां तव्हांखे ॿुधायां, असां नाज़रीन बि जेके क्रिकेट खेॾंदा हूंदा उन्हनि खे बि इंफॉर्मेशन मिलणु खपे त हिकिड़ो प्लेयर जेको नंढे इलाइक़ो खां वठी फास्ट विकेटुनि ते खेॾण जो आदी आहे। मां ॻाल्हि कयां थो ऑस्ट्रेलियाई टीम जी, हाणे ऑस्ट्रेलियाई टीम शुरू खां वठी फास्ट विकेटुनि ते ऐं फास्ट बॉलर्स ते खेॾण जी आदी आहे। इट मीन उन्हनि जा बैटर्स उन्हनि बॉलर्स खे फेस करण जा आदी आहिनि, त उनजे लाइ अगरि पाकिस्तान जा जेके बि फास्ट बॉलर्स हूंदा त उहे उन्हनि लाइ मुश्किल का बि नथा क्रिएट करे सघनि, उन्हनि लाइ उहे फास्ट बॉलर हूंदा। पर कंपेयर कयूं असां पाकिस्तानी बैटर्स खे त पाकिस्तानी बैटर्स स्पिनर्स ते ऐं स्लो मीडियम फास्ट बॉलर्स ते ऐं स्पिन विकेट ते खेॾण जा आदी आहिनि। उन्हनि खे जॾहिं फास्ट विकेट मिले थी, बाउंसी विकेट मिले थी, तव्हां आउट थियणु ॾिसियो सऊद शकील जो, सऊद शकील खे सम्झ में ई ॻाल्हि न आई ऐं कहिड़े नमूने सां बॉल खां बचंदे बचंदे उहो आउट थी वियो। त इहो फ़र्क़ु हूंदो आहे त तव्हांजूं जेके पिचिस आहिनि उहे ठाहियो अहिड़ियूं जिते तव्हांखे स्पिनर्स खे बि सपोर्ट मिले, फास्ट बॉलर्स खे बि सपोर्ट मिले ऐं बैटर्स खे बि सपोर्ट मिले। त ऑस्ट्रेलिया जी टीम खे एज इहो हासिल आहे त उहे पंहिंजा बैटर्स जेके आहिनि उहे फास्ट बॉलर ते खेॾण जा आदी आहिनि, असांजा जेके बैटर्स आहिनि उहे फास्ट बॉलर ते खेॾण जा आदी न आहिनि। इन जे करे मां चवां थो 450 पोणा 500 रन्स अगरि मिलियो पाकिस्तान खे टारगेट त तमामु वॾो स्कोर हूंदो ऐं चेस करणु मुश्किल हूंदो पाकिस्तान जे लाइ। अच्छा, मुजाहिद इहो ॿुधाइजो त गुज़िरियल ॾींहं जे ख़तमु थियण खां कुझु वक़्तु पहिरियां जॾहिं पाकिस्तान जी विकेट किरी त उनखां पोइ नाइट वॉचमैन खुरम शहज़ाद खे मोकिलियो वियो, त इहो फ़ैसिलो सही हो? क्रिकेट जी दुनिया में नाइट वॉचमैन जो मक़सदु इहो हूंदो आहे त हिकिड़ी इनिंग उन ॾींहं जी रांदि जी पुॼाणी खां कुझु टाइम पहिरियों 10-15 मिंट हुजनि या 20 मिंट हुजनि त उन वक़्तु अगरि विकेट किरी पए त पोइ तव्हां पंहिंजो मेन प्लेयर इन करे न मोकिलींदा आहियो त मतां उहो बि आउट थी वञे। त नाइट वॉचमैन जो मक़सदु इहो हूंदो आहे त पंहिंजो मेन बॉलर बचायूं, इहो टाइम थोरो ज़ाया करे वञे। त
इहो जेको डिसीजन आहे इहो क्रिकेट में मोस्टली थींदो रहियो आहे त जेके कैप्टन हूंदा आहिनि पंहिंजो मेन प्लेयर सेव करण लाइ हिकिड़े नौजवान खे टैलेंट खे मोकिलींदा आहिनि त इहो जेको थोरो टाइम बचियो आहे टेस्ट मैच जे ॾींहं जो उनखे उहो पूरो करे त जीअं नेक्स्ट डे ते वरी नओं बैटर जेको आहे उहो फ्रेश थी विकेट ते वञे त इहो डिसीजन थींदो रहियो आहे ऐं इहो डिसीजन बिल्कुलु सही हुयो। इन हवाले सां त पाकिस्तान जे कप्तान खे ॿियो को ऑप्शन न हो, इन करे त अगरि पंहिंजो मेन प्लेयर मोकिलिया जस्ट लाइक उन खां पोइ बाबर आज़म खे चुनो त बाबर आज़म गुज़र ॾींहुं आउट थी वञा त टीम ॿिए ॾींहुं जॾहिं अॼु टे ॾींहुं तमामु घणो अंडर प्रेशर हुजे हा त नाइट वॉचमैन जो जेको फ़ैसिलो आहे उहो अक्सर असांखे टेस्ट सीरीज़ जी मैचिस जे ॾींहं जी पुॼाणी जे वेझो जॾहिं ॾींहुं ख़तमु थियणो हूंदो आहे ॾींहं जो त उते नाइट वॉचमैन खे मोकिलियो वेंदो आहे बैटिंग जे हवाले सां। अच्छा, मुंहिंजा आख़िरी सवाल तव्हांखे कंदुसि, हाणे पाकिस्तान खे कहिड़ी हिकमत अमली ज़रिए ऑस्ट्रेलिया खे सेकंड इनिंग्स में घटि स्कोर ते आउट करणु घुरिजे? हिकमत अमली डेफिनेटली इहा ई आहे त तव्हां फोकस हुयो शहनशाह अफरीदी ते, तव्हांजी विकेटूं वरितियूं आमिर जमाल ऐं उन सां गॾु खुरम शहज़ाद, हाणे बि खुरम शहज़ाद आउट कयो आहे डेविड वार्नर खे, त डेविड वार्नर पहिरीं इनिंग में बि 164 रन जी इनिंग खेॾी। अगरि उहो बैटर आउट थियो उन खां पोइ अगरि मेन प्लेयर हुनजो स्टीव स्मिथ आहे, उन सां गॾु गॾु मिचल मार्श आहे जंहिं 90 रन जी इनिंग खेॾी पहिरीं इनिंग में, त उन्हनि बैटर्स खे आउट करणो आहे ऐं घटि में घटि टारगेट जेको आहे उहो स्कोर बोर्ड ते हूंदो जंहिंखे तव्हां चेस करे सघो था या बचाए सघो था। हाणे बचाइण वारो कॉन्सेप्ट उन सूरत में थी सघे थो वक़्तु जॾहिं तव्हां अॼु ऑस्ट्रेलियावी बैटर्स खे घटि में घटि टोटल ठाहिण ॾियो ऐं उन सां गॾु उन जा 2-3 बैटर्स आउट करे वञो त नेक्स्ट जेको चोथों ॾींहुं हूंदो सुभाणे वारो उन ते ऑस्ट्रेलियावी टीम अंडर प्रेशर हूंदी। त पाकिस्तानी बॉलर्स जो, पाकिस्तानी कप्तान जो, शान मसूद जो बि टेस्ट आहे तमामु वॾो, त पहिरियों दफ़ो टेस्ट टीम जो कप्तान थियो आहे ऐं उनखे पंहिंजी कप्तानी बि जेकी आहे सो उहा ज़ाहिर करणी आहे त केतिरो सुठो कप्तान आहे। त इट मीन्स डिफरेंट टोटल बॉलिंग लाइन ऐं कप्तान जे डिसीजन ते आहे त घटि में घटि टारगेट ते जेको बॉल कंदो न बॉलर ऐं बैटर्स खे जल्द आउट कंदा त पोइ टोटल टारगेट जेको मिलंदो पाकिस्तान जो घटि मिली सघे थो। अदरवाइज़ अगरि पाकिस्तान जे बॉलर्स जे ख़िलाफ़ अॼु जेको बचियल ॾींहुं आहे, जेके ओवर्स बचियल आहिनि, हिन में ऑस्ट्रेलियन बैटर्स सुठा स्कोर ठाहिण में कामयाब थी वञनि था त पोइ डेफिनेटली टारगेट पाकिस्तान लाइ तमामु वॾो थींदो, छो जो पहिरीं इनिंग में ऑलरेडी 216 रन जी बढ़तरी उन्हनि खे हासिल आहे। जे अगरि सुभाणे टी ताईं बि 150 200 खां वधीक रन्स ठाहिण त जेकी उमेद आहे त उहो 250 बि ठाहे सघनि था अगरि बैटर बीहनि था त पाकिस्तान जे ख़िलाफ़ 450 पौणा 500 रन जो लीड मिलणु उहो तमामु डिफिकल्ट टास्क हूंदो। पर तव्हांजो जेको आख़िरी सुवाल हो उहो इहो आहे त जेतिरो जल्द थी सघे पाकिस्तानी बॉलर्स खे ऑस्ट्रेलियावी बैटर्स खे आउट करणु खपे जीअं टारगेट पाकिस्तान खे खटण लाइ घटि मिली सघे। वॾी महिरबानी मुजाहिद सोलंकी। नाज़रीन, मुजाहिद सोलंकी स्पोर्ट्स एंकर पर्सन असां गॾु मौजूदु स्टूडियो में। पाकिस्तान जी टीम 271 रन्सुनि ते ऑल आउट थी वई आहे।